Stay alert. Capturing the revival point. Go for the arsenal. Thanks. লাগো জীবনের ফার্স্ট এরকম জায়গা হচ্ছে এটা আল্লাহর কাছে লাখ লাখ শুকরিয়া আলহামদুলিল্লাহ ভাই লিল্লাহ তাকবীর লিল্লাহ Double kill. Triple kill. क्या रे भिख मंगिया क्या देख रहे हो? Quadra kill. Thanks. Resources here. Thanks. ये फंस गया Dominating. Enemy spot. मेरा तो इतना लाइफ खराब हो गया है क्या रे भिख मंगिया क्या देख रहे हैं?
Killing spree. ना लाइफ खराब हो गया है कभी कभी तो लगता है जिंदगी में पैदा होके ही गलती की है Killing spree. चलो माता ठीक है Killing spree. कभी कभी तो लगता है जिंदगी में पैदा होके ही गलती की है